प्रेजेंट बाय आरपीएम म्यूजिक पडरौना कुशीनगर। म्यूजिक डायरेक्टर अजय कुमार। आवेलु मोर मैया भगतन के प्यार बनके, आवेलु मोर मैया भगतन के प्यार बनके, आवेलु मोर मैया भगतन के प्यार बनके, भगतन के तना देलू भगतन के तना देलू अपना दुलार मन के। आवेलु मोर मैया भगतन के प्यार बनके, कृपा करेलु माता देलू बहार मन के, कृपा करेलु माता देलू बहार मन के, भगतन के तना देलू भगतन के तना देलू अपना दुलार मन के। आवेलु मोर मैया भगतन के प्यार बनके, मिक्स बाय दीपू देहाती। आवेलु मोर मैया भगतन के प्यार बनके, आवेलु मोर मैया भगतन के प्यार बनके। डीजे अजय, डीजे अजय, दर्शन के देलु माता महिमा तुहर निराली, ओ दर्शन के देलु माता महिमा तुहर निराली, जे भी आएला दर पे जाला न झोली खाली, भगतन के तू रखेलू माँ उजियार मन के, भगतन के तू रखेलू माँ उजियार मन के, भगतन के तना देलू भगतन के तना देलू अपना दुलार मन के। आवेलु मोर मैया भगतन के प्यार बनके, डीजे अजय, डीजे अजय, दर्शन के देलु माता महिमा तुहर निराली, दर्शन के देलु माता महिमा तुहर निराली, जे भी आएला दर पे जाला न झोली खाली, भगतन के तू करमा सपना सकार मन के, अंगद के तू करमा सपना सकार मन के, भगतन के तना देलू भगतन के तना देलू अपना दुलार मन के। आवेलु मोर मैया भगतन के प्यार बनके, कृपा करेलु माँ
करेलू माता देलू बहार मन के भगतन के तना देलू है भगतन के तना देलू अपना दुलार मन के आवेलू मोरा मैया भगतन के प्यार बन के आवेलू